बुझा रहा कि दरबार में सब कुछ मिले, ई बात के हम मान ले बने। एमे से बताई कि वैष्णो देवी दर्शन करे के गइल बा जम्मू कश्मीर में, के गइल बा रउआ सब गइल बा ले, ठीक बा। एबा प्रेम से बोल दी वैष्णो देवी की। वहाँ के अलगे चमत्कार। हम तो 16 बार गइल बने, अब फिर पता नहीं होता कि हमने फिर चले गए, लेकिन ये बात हम दिल से कहता नहीं कि हे माई तेरे दर पे माँ भिखारी भी धनवान हो जाए, निर्बल शक्ति पाके बलवान हो जाए। माँ की ज्योति से नूर मिलता है, चैन मिलता है, सुरूर मिलता है कि जो भी आता है मैया जी तेरे दर पे कि कुछ न कुछ तो जरूर मिलता। हर चीज सुन ले बेटी मैया, पार लगा दे जीवन की नैया। हाल दिल अपना हो मैया तुझको सुनाने आए हैं, हाल दिल अपना हो मैया तुझको सुनाने आए हैं। आज के समय में अगर केहू से अपना दिल के बात कहे के होखे कि हमरा ई दिक्कत बा, हमरा ई पीड़ा बा, हमरा ई परेशानी बा, तो ओकरा खातिर खाली देवी जी से कहिया, खाली भगवान जी से। बाकी दुनिया उलायक नहीं कि अपन दुख दर्द आदमी केहू से बांट सको। कैसे कि एक लोग से बताइबा 10 जगह से बताई, तैसे बढ़िया बा कि हमने के बात वही जा रहा जहाँ से हमने की उम्मीद रहे, खाली भगवान से। हमने के तो खाली भगवान भरोसा कइल जाए, इंसान पर से तो विश्वास से उठ गइल बा कि